हाँ भाई, आड़ै आराम तै बैठ्या, सरसम लामणी आ री, कटवा ले किसे पै। तो रुपये दो, मजदूर लगाणे पड़ेंगे। तो रुपये पहलां लेंगे के वै? शाम की शाम नै हिसाब हो उनका, न्यू बेरा थमनै। अच्छा, मन्नै कदे सरसम कटवाई ए कोनी। तो कटवाई होंदी तो बेरा पाट्या होंदा। ठेका ले हैं वै। यो न्यू ए बूढ़ा हो गया, सारे काम तू करे है भाई। कितने दिन तै मैं संभालण लाग रहा हूँ माँ, इस तरह की बात करण लाग री तू। फेर इसनै ज्ञान कोन्या, इसा बोलण लाग रहा तू। ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बाबू। काजल। हाँ? न्यू जागी बेटी? क्यों, के कमी है? सिर पर लत्ता तो घेर ले कम तै कम। लत्ता तो मैं जाती हाण घेर लूंगी माँ, गाळ में तो जाऊंगी। तो तेरा सुसरा बैठ्या रे, इसी ए शर्म इसकी, इसी ए गाळ आळा की। तो गाळ में मन्नै कौन सा किसे तै मुंह दिखाणा है? बाहर वैन खड़ी पावैगी, ए ले वैन में बैठ के चली जांगी। बेबे, म्हारे परिवार में या रिवाज कोन्या, सिर तै उघाड़ा चाल्लै बहू, ठीक सै? अब तो सिर रह्या करे, तन्नै ना बोलां नै तो म्हारा फायदा ना ठावै। क्यों बावली हो रही है? पढ़ी लिखी बहू सै, नौकरी करे है। तो पढ़ी लिखी सै तो के बात होगी? पढ़ी लिखी तो इसी इसी दिखा दो, सिर पर गोबर ढोंदी हांडै है। तो फिर उनमें कैपेबिलिटी कोनी ना माँ, वे गोबर ही ढोएंगी जब वे नौकरी नहीं लाग री तो। नौकरी आली भी करैं सैं आजकल। तू न्यारी बहू कोनी आ री, आड़ै ईद का चांद। देख। यो लत्ता सिर पर राख्या करे, म्हारै पसंद कोनी। श्याणा, ये बात मन्नै माँ की कत्ती आच्छी ना लागती। मैं सवेरे सवेरे नौकरी पर जाऊँ हूँ अर जाती हाण ए मेरा मूड खराब कर दे है। मेरा सारा दिन काम में ध्यान ना लागता। ए ले शाम नै नू की नू उल्टी आ जाऊँ, फेर के आच्छी बात सै? अर माँ, गलती तो बाबू की है, पहले पढ़ी लिखी ल्याणी जरूरी थी। थमनै पीसे भी चाहिए अर जांदी के ताने भी मारो। भाई, यो स्यान ना दिखाओ मन्नै, छुटवा दे इसकी नौकरी, हमनै इसी नौकरी की जरूरत ना सै, भूखे कोन्या मरदे हम। माँ, भूखा तो कोई किसे के बिना ना मरया, अपणी अपणी सोच की बात हो जा है। गाळ में और भी बहू हैं जो नौकरी करे हैं, जींस पहर के भी जावे हैं ड्यूटियां पे, पर मन्नै इतना तो कायदा राख राख्या है कम तै कम, अब मैं छोटे कपड़े ना पहरती। अरे तो छोटे पहरण लाग जाएगी कोई दिन में। इब तो या साड़ी पहरी तू सै। चली जा, जा। जाऊँ हूँ मैं। क्यों कांस कर दी तन्नै? कांस के हुआ थी? अरे यो भी मजनू बोल्ला कोनी, मारूंगी गुट जाड़ पतर है। मेरे तो मार ए देगी माँ, इब तन्नै न्यू बेरा जमाना बदल रहा है। धमका कोनी सकदा इसनै, इब उघाड़ा सिर जागी है, देखिए। अरे इसी किम्मे बात कोनी, स्कूल में पढ़ाण जा है बहू। हम भी बहू थे, गज का ताणे हांडा करदे, 1 मीटर का पल्ला। चल बाबू, रुपये कढवा के दो मन्नै। ठीक सै, मैं खेत में गेड़ा मार के आऊंगा। सही सै, दोनों बाप बेटा सही चाल रहे हो। एक एक जींस और ल्या दो इसती, दोनों बाप बेटा। सारी खिंडा के गेर दी। हाय माँ, यो के सांग खिंडा राख्या है? सारी गळी की ईंट ठा ल्याई। सारी दुनिया नै ढूंढ भर लिया ठा ठा कै नै, तू हांडे जा गळी नापदा, माड़ा मोटा तो फायदा कर ले। तू गळी की ईंट चुबारे पै लगाओगी के? के काम आवेंगी ये? 70 जगह काम आवेंगी ये ईंट, ल्या के देख, नरी महंगी हो रही है तेरी बुआ। सही सै भई माँ, तन्नै तो है ना दुनिया की सुणवाणी है म्हारे ती। कुण सा कहवैगा? बुला के देख, भोभरा नी पाड़ द्यूं तो, और भोभरा तो मैं तेरा भी पाड़ द्यूंगी। मेरी बात सुण ले, या बहू नौकरी पे नी जागी आज पाछै। मेरे पे ये ताने ना सुणे जांदे किसे के। तो के दिक्कत होगी माँ, दो पीसे कमा के ल्याओ घर में। भाई, सारी चीज रुपया कोनी होंदा, इज्जत भी कोई चीज हो है। वा घर रहवैगी अर तू कमा के ल्यावैगा। तो माँ, दुनिया तै के ठेका है, दुनिया क्यों मानै है तू? मानणी पड़ै सै, आंदे जांदे नरी टोकैं सैं, इब वा तेरी ताई धापली कहेगी मन्नै। 1 मिनट में सुणागी मन्नै 70 बात। के जवाब द्यूं भाई उसनै? थारी बहू उघाड़ा सिर जा सै, थारी बहू नै शर्म कोनी आंदी। तो कह देंदी म्हारी बहू सै, बताओ थमनै के दिक्कत सै? दिक्कत जब होया करे जब गळी मोहल्ला आळा नै हो, ठीक है, न्यू कह्या करे रांड तै रंडेपा काट ले, यो मोहल्ला काटण भी दे। ठीक सै भई माँ, तै के मानना है, कर ल्यूंगा बात उसतै मैं। बात कोनी करणी, वो बहू की छुट्टी करवाणी है, वा ड्यूटी पे नी जागी, बता दी है तेरे तै। तो मैं बातें करूंगा, जद्दे तो कहूंगा उसती, जद्दे वा छोड़ेगी नौकरी। हाँ, समझा दिया सै मन्नै राजी राजी। अर पीछे गई ना वा, तो मेरे तै बुरा कोई नी होगा, उसे तो सार लिए फेर तू। ठीक सै, कोन जाओगी, तई नीटण छोड़ दे अड़ै। तेरे बस की ये भी ना सै, लगा दे, सारा दिन हांडे जा गट्टे भिड़ांदा तू। इन खातर गाम आळे किमे कोनी कहेंगे तन्नै? के कहेंगे? सारियां नै धर राखी है ठा ठा कै ईंट, मैं भी कह आऊंगी जाके, दे आऊंगी उलाहणा। माँ, तन्नै ना हो लड़ाई, समझ गई? मैं किते नी सींग उलझ जांदी किसे गेला, अर को बोलेगी ना फालतू, मेरी भाभी आली नै पाड़ द्यूंगी बीच में तो। ये लड़ाई के काम सै और सै के, खामखा की बात करण लाग रही, भले मैं दूसरी लुगाई नै कहूँ क्यों? तो तू कहण लाग रहा, तन्नै उलाहणे देंगी, क्यों देंगी? उनका बाप कद ले रही उठा के नै, गळी में सारियां नै ठा ठा धर ली, मन्नै भी धर ली। तो गळी की ईंट लेणा के अच्छी बात सै? कोई बात कोनी, चल। तन्नै ना बेरा, घर बसाओगा ना जब बेरा लागेगा। ना, मैं तो उजाड़न ला रहा। बाप का होटल में चरा था इब लगे। तेरे जिम्मेवारी पड़ेगी ना कंधा पे, जब लागेगा बेरा मेरा तलाक की। क्या हो गया स्याणी, क्यों सिर नै दाबण लाग रही है? आज तो घणा ए काम था ऑफिस में, कति सिर पाटण नै हो रहा है। तन्नै बेरा है, आज तो साबत दिन चश्मा ला के काम करया मन्नै, बिना चश्मा लाए तो काम भी ना होया। तो एक आधे दिन का रेस्ट कर लिया कर, के जरूरी है रोज की रोज ड्यूटी पे जाणा? रेस्ट करे के पार पड़े है? फिर वाए बात सै, मेरा ए काम सै, बढ़ जागा, पाछे वो ही बैठ के ना डबल शिफ्ट लगाणी पड़ेगी। काम तो मन्नै ही करणा है, तो इससे बढ़िया है थोड़ा मोटा दुखी होकर ना रोज के रोज, रोज का काम निपटा द्यूं। सही है। चाय बना के ल्याऊं? ना, चाय तो रहण दो। एक बात करनी तेरे तै। क्या हो गया फिर? कहणा तो कोनी चाहूँ था, लेकिन के करूँ, मेरी मजबूरी है। ऐसी क्या मजबूरी होगी? आज माँ ती गली में दो चार लुगाइयां ने टोक दिया। किस बात बाबत है? तू नौकरी छोड़ दी। थम पागल तो ना हो रहे हो? किसी बालकां आली बात करण लाग जाओ कदे कदे। मैं कोनी करदा, माँ करे है। आज गली में इतनी सुणाई है मेरे ती, जिसकी कोई हद कोनी। तो फिर थम माँ नै समझाओ नै, बिठाओ अपणे धोरै। न्यू कहिए, एक काम करण तै काम कोन्या चालै अपणे घर का। तन्नै के लागै है, मन्नै समझाई ए ना होगी? अगर सच्ची में समझाते ना, तो ये बात बोलण की नौबत ए ना आती थारी। अरे यार, वा बात, तू कमाओ, दो पीसे घर में आवैं हैं। तो वो ही तो मैं कहना चाहूँ हूँ, घर में कमाऊँ तो मैं हूँ, थम नौकरी भी तो ना करते। और जब मैं ही नौकरी छोड़ के बैठ जाऊंगी तो आगे आगे खर्चे देखो कितने बढ़ण लाग रहे हैं। इब हम चार माणस हैं घर में, कल नै पांच भी होंगे, छह भी होंगे। अक न्यू चाहो जिंदगी भर मैं बांझ ए रहूं? स्याणी, इसमें बुरा मानण की कोई बात कोनी। मेरे ती जो माँ नै कही है ना, मन्नै वा तेरे ती कह दी। सही कहण लाग रहे हो थम, अपणे मन की सारी बात कह जाओ, सारी चीज मेरे पे थोप जाओ, अर मैं बुरा भी ना मानूं। के मेरा इतना भी अधिकार कोन्या, जो मैं चाहूँ हूँ वो मैं कर ल्यूं? देख, इस बारे में ज्यादा बहस करने की तो जरूरत है कोनी। तन्नै रपिया चाहिए ना, वो मैं लेके दूंगा, चाहे कित्ते तै ल्याऊं। सारी बात रपिया की भी ना होया करै। एक औरत नै बस इतनी आजादी मिल्या करै, अक वा नौकरी के बहाने तै बाहरली दुनिया देख लेवै, आ जा चली जा, अर बाहर काम कर आवै। घर का तो सारा काम करके जाऊं हूँ, आके करूँ हूँ, फिर तेरी माँ नै दुख किस चीज का है? चार लोग तो भोंकेंगे, उनका भोंकणा कत्ती डाट लेगी माँ। काल मैं घरां बैठ जांगी ना, जब भी कहेंगे चार लोग, अर बेरा के कहेंगे, अक किमे ना किमे कमी होगी, जब ए नौकरी छुटवा के घरां बिठा दी ना। साल दो लिए नौकरी करती नै, आज ती तो कोन्या रोकी। मैं तेरी फीलिंग समझूं, समझ गई, लेकिन के करूं, मैं भी मजबूर हूँ। मेरी फीलिंग कोई ना समझता। ठीक सै, मैं इस बारे में सोचूंगी। मेरे दिमाग पर मैं इबे घणा प्रेशर ना देना चाहती। सोचणा कोनी, नौकरी पर जाणा ए कोनी, या बात ध्यान में बिठा ली। तो ये चीज हंसी खेल ना होया करे श्याणा। या जिंदगी है औरतां की, तो हमेशा तै न्यूए चालती आई। कदे अपणे घर में अपणी चाली ए कोन्या। पहला माँ बाप के। हाँ भाई, ना मैं तो कति ठीक हूँ, थम बताओ, ठीक सो? हाँ बेबे, मैं भी ठीक सूं। इबकाल तो कई दिन में फोन करया। अरे, टाइम सा ए ना लागे था, सवेरे ड्यूटी पे चली जाऊँ थी, शाम नै आके वो घर घरूली का काम। ठीक सै बेबे, उड़ै तो काम चालेगा, अपणा काम करी जा, हम तो न्यू चाहवां हां, राजी रहवै तू। काम तो चालेगा उड़ै तै, पर चालण तो ना देते। के बात होगी? माड़ी माड़ी क्यां तै बोलै है? माड़ी के बोलूं थी रे, यो तेरा जीजा कोनी के, आके नै न्यू बोल्या, अक इब नौकरी कोन्या करनी। नौकरी कोनी करनी? और? क्यां तै, ये पागल हो गए के? मन्नै तो न्यू लागै सारा कुणबा ए पागल हो लिया। हर बात पर रोका टोकी करेंगे। और मैं न्यू सोचूं हूँ, मैं इब इतने काण कायदे में रहूँ हूँ, साड़ी पहर के जाऊँ हूँ ड्यूटी पे, जब ये न्यू करण लाग रहे हैं, और जब मैं होती थोड़ी ऐर गैर, तो ये तो मन्नै जीता ही मार देते। इनका तो दिमाग में फतूर बड़ रहा है। घर में दो पीसे आवैं हैं, बता आठ के सै। 30,000 की नौकरी है, न्यूए के छोड़ी जा है भाई? अर ना यो नौकरी लाग रहा अक मैं इसके बलबूते पे छोड़ दूं। अर चल लाग भी रहा हो, तो तन्नै तो न्यू बेरा है, मन्नै इस नौकरी खातर कितनी मेहनत करी है, मैं कितनी पढ़्या करती। मन्नै तेरे तै एक ए बात कही थी, मखा भाई इसे के ब्याहिए जो मन्नै नौकरी करण तै ना नाटै। अर देख, ये इब न्यू आण काण करण लाग गए। ब्याही तो बेबे मन्नै इसे कही थी, अर इननै भी हाँ भरी थी, ठीक सै नौकरी कर लेगी, पर इब बेरा नी इसी के दिक्कत आ गई, क्यां तै नाटै हैं? इसकै कोई दिक्कत कोन्या आई, दिक्कत आई है सारी माँ कै। सवेरे पहला न्यू कहण लाग गए हैं, अक या तो न्यू करण लागी, पल्ला कोन लेंदी सिर पे, न्यू कोन लेंदी। शुरू में या बात होगी थी, अक सुसरा कोन्या, तेरा बाप सै, अर बाप के आगे तू सर खोल सके है, तो ईब क्यां तै करे है या मेरी गेला न्यू? ठीक सै बेबे, मैं आऊंगा अर मैं समझा के जाऊंगा, के बेरा मान्ने जाएं। आ जाइए बाबू, अर हो सके ना तो भाभी ने भी गेल ल्याइए। नू है, दोनों जने आके ने अर सुथरी ढाला समझा जाओगे, के बेरा अक्कल ए लाग जा। यो तो सीधा ही कह गया मन्ने, अक काल तै नौकरी पे ना जाना। अर अगर मन्ने नू एकदम ते लेटर दे दिया ना, तो फिर मन्ने दोबारा राखे भी कोन्या नौकरी पे। मैं चाहती कोन्या इतनी अच्छी नौकरी मेरे हाथ ते छूटे। तू चिंता ना करे, मैं काल आऊंगा अर तेरी भाभी ने ले आऊंगा, समझा के जाऊंगा, मान जाएंगे। ठीक सै, समझा जाइए इन्हें अच्छी तरिया। ठीक है बेबे। ठीक सै भाई। ड्रम में ही पानी ना रह रहा, ऊपर टंकी में भी थोड़ा बहुत रह रहा, भरना पड़ेगा। के हो गया, के करण लाग रही है? के करूँ थी, वो गोबर ठा के आई, थोड़ा हाथ धोऊं थी। म्हैसां ने पानी पुनी पिया आई होगी, अक पिया के आऊं? ना, प्या दिया पानी तो। के बात, क्यूकर तावळ में मचा रहा है? तावळ के मचा रहा हूँ, वो काजल का फोन आया था, एक बार उड़े जाना पड़ेगा। क्यों? काल तो मेरी बात हुई थी, ठीक बतावै थी, इसा के हो गया एकदम तो जाना पड़ेगा जो? ओ बता के, उसकी सासू चिंगर रही है, नू कह नौकरी छोड़ दे। नू थोड़ी ना छोड़ेगी छोरी नौकरी, इतनी मेहनत तै पढ़ाई करके लाग रही है। दुनिया ने तो नौकरी ना मिलती अर ये नौकरी छड़वावे है, या कौन सी बात हुई? या ए बात तो उनके समझ में कोनी आंदी, या ए बात समझाण जाणा उनती। पर डिम्पल जी तो राजी थे, इब वो भी ना मान रहे के? डिम्पल जी तो राजी सै, उसकी सासू राजी कोनी। नू कह है, गली में लोग किमी किमी कहवे हैं। तो लोगां की के सुनेंगे? लोग बोरी गेर के ना जाते। काल नै वा नौकरी पे तै हटगी, खाण के भी लाले हो जांगे। कौन समझावै उनने? अपनी ए छोरी दुखी पावेगी, नू तो काम चाले कोन्या। या बात उनके समझ में ना आ रही, या ए बात समझाण जाणा है, अर चाल चालांगे। चाल, मैं समझाऊंगी उसकी सासू ने, वा तो माने कोन्या, पिछले जमाने की सोच है उसकी तो। इबे चाल, ठा ले पर्स एक बारी। पर्स तो मैं गोझ्या में ले रहा हूँ, चाल। अर एक काम करिए, उड़े सींग ना फंसा लिए, आराम तै बात करिए, रिश्तेदार हवे अपने। मैं के सींग फंसाऊं थी, समझाऊं तो गी ए, नू थोड़ी ना छोरी के हाथ लगावेगी वा। ठीक सै, आजा। चलो। डिम्पल जी, थम तो राजी थे कि नौकरी कर लेगी, इब इसी के बात होगी जो नू कहण लाग रहे नौकरी छोड़ दो? भाई, या नौकरी म्हारा पसंद कोन्या, हमने ना करवाणी। मौसी, पहले सारी चीज पसंद थी अर दूसरे की बहकाई में आके अपना घर नहीं उजाड़ा करते। ए कुण बहकावै था हमने? तो माँ, बावली कुत्ती ना खा रखी मैं। ब्याह तै पहले सारी बात करी तो थी, अक मैं नौकरी करना चाहूँ, मैं करूँगी। जब मैंने 2 साल नौकरी कर ली तो इब के प्रॉब्लम आ गई? बेटा, मेरी सुन ले बात, इब देख ले या कितनी मीठी बोले है, अर माड़ी सी बोल दे के साथ सिर पै पावै है मेरे, ना इसका सिर पै लत्ता पांदा, उघाड़े सिर जा सै अर उघाड़े सिर आवे सै, और चपर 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 इसकी एक गाड्डी जबान हो रही है। या बात गलत कह है माँ, तेरे स्यामी कद्दे कोनी बोलदी। हाँ, तेरे स्यामी तो कद्दे कोनी बोले, पाछे तै मन्ने छेड़ जावै या, तन्ने के दिखे सै? तो कही होड़ी बात तो होवेगी। इब तू अगर मन्ने कुछ कहण लाग रही है तो उसका बात का जवाब तो मैं दूंगी। और जब ब्याह होया ना, बाबू ने खुद कही थी, अक हमारी बेटी ल्यावां हां, बहू ना ल्याते, बेशक सर पर पल्ला ना रखेगी। पूछ। फिर दिक्कत के है? दो आने घर में आवैं हैं, सुथरा काम चल रहा है, या तो खामखा की कांस करे है। और कान कायदे तो आंख्यां के होया करे, बताओ ले पर्दे तक। फिर ये भी होया करे के ये न्यू चाल न्यू कर कने। मौसी, हाँ? जे म्हारी छोरी गलत है ना, तो कह, या तो सही है इबे, ढंग से काम करण लाग रही, किसे तै उल्टी नहीं बोलती, किते गलत चलती नहीं, फिर भी सुहान ना होती इसकी। ए बेबे, साफ बात या है कि नौकरी हम कोनी करवावां, म्हारी नै घरां रखांगे। या भूखी मरदी हो ना, फिर हमने कहियो। ए मौसी, तू किस सोच में रहगी? आजकल तो छोरी जहाज भी चलावे, और तू इसने नौकरी ना करण देती। ए बेबे, थारा गाम में तो छोरी रेल चलावे है, हम तो कोनी चलाण द्यां। म्हारी बहू पर नौकरी ना करवावां, सौ का तोड़ एक ए सै, घर में रहेगी। ठीक सै मौसी, क्यों जिद्दी लगा रहे हो? अर थमने नौकरी ना करवाणी ना तो टाल कर दो। बेबे, कोई जरूरी कोनी, तन्ने आप कमा के देंगे, आप कमा के ल्यावेंगे। श्याणा, या के बात होगी? तम छोरी की साइड लेण आए थे या इनकी साइड लेण आए थे? गलत बात नै गलत ए कह्या करें, कह दो इनने। ए बेटी, रोला भी खत्म करना हो है, ठीक कह छोरा। तो मौसा, लड़ाई तो खत्म करनी होवे, इनने क्यों ना समझाते? किस जमाने में जीवे है? बेबे, जमाना तो म्हारा भी ठीक था, इब आला जमाना पे बिजली पड़ रही सै। अरे ठीक सै, तू ज्यादा बहस ना करे, जाके ना काजल ने समझा दे। भाई, ठीक सै। क्या ठीक सै? मैं तो कहण लाग रही जब ठीक सै। मौसी, ये तो तेरी बात पूरी होगी। दो आने घर में आवैं थे ना, ठीक ए थे, हम तो समझा जावांगे, छोड़ देगी नौकरी तो, पर नू बहस करनी अच्छी ना होंदी। मैं बहस ना करदी बेटा, मन्ने कही बेटी, आच्छा ओढ़ पहर के जा कर ढंग तै, थोड़ा पल्ला सिर पै गेर ले रे, हम के मुंह ढकवावां हां। गली मोहल्ले में हमने दुनिया सुणावै सै। या बात तो तन्ने कही ही कोनी माँ, तन्ने तो सीधी न्यू कही थी, नौकरी छुटवा दी, लुगाई टोकै हमने गाल में। क्यों, मन्ने पहले समझाया कोनी था तू? के समझाया था? ओ भाई, फेर लड़न लग गए के थम ही? बहस बांधण तै मतलब इन्ने तो रंडी रंडव्यां ने, और किमे काम कोन्या। इब छोड़ भी दे गुस्सा, मैं तो तेरी साइड ए बोलूं थी, मन्ने तो कुछ कही भी कोन्या। साइड की के बात है भाभी आड़े? तन्ने देख्या है, इबी भी मन्ने के जवाब मिले हैं। न्यू थोड़ी होया करे। मैं ब्याह ली आगी तो इनकी नौकर होगी, मैं मेरी मर्जी तै क्या कुछ भी ना कर सकती? काजल, कोई किसे का नौकर ना होता, पर वा ए बात होवै, जो घर के बड्डे होवै ना, उनकी माननी पड़े है। पहले तो सारी चीजां की ना भरी थी, हमने भी राजी राजी होके इनके ब्याह दी तू, पर इब कौन किसकी सुणे है? छोड़ दे तू भी अपनी जिद। तो फिर मेरा के लोभ है इसमें भाभी? मैं भी तो इन्हें के खातर करती होंगी यो काम है। अक मन्ने मजा आवे है बाहर जाकर ना सारा दिन धूप में पहले तो हांडूं, फिर कंप्यूटर आगे बैठी रहूं, चश्मे लाए रखूं। मन्ने शौक कोन्या, मैं इनके सहारा लाण ती करूं थी, यो जो भी करूं थी। तो इनकी भलाई चाहवै, पर ये ना चाहते तू इनकी भलाई करे। तू क्यों अपनी आँख फुड़वावे? सारा दिन कंप्यूटर आगे बैठी रह, फिर इनका घर का धंधा फूके। इनके अपने आप अक्कल लाग जावेगी। थोड़े दिन छोड़ दे काम, अर जब किते तै रपिये ना आवेंगे, घर कित तै चालेगा? अपने आप कहेगी तेरी सासू भी, जा बेटी कर ले काम। इब इन्ने न्यू ना दिखता, महीने आले दिन बिल क्यूकर भरया जा है और काम क्यूकर होवे है, खाद बीज के कित तै आवे हैं, सारे नीचे नीचे चले जा हैं नौकरी आले में तै। या ए तो बात मैं तेरे तै कहूँ हूँ, 2 महीना नौकरी छोड़ के देख ले, अपने आप कहेगी तेरी सासू। ठीक सै भाभी, मन्ने तो जुकर थम कहोगे मैं न्यू कर लूंगी, मैं ऊपर तै ना चालूं। देख, तू मेरी सारी बात माने है ना, बस एक या और मान ले, थोड़े दिन घर ने रह जा और छोड़ दे अपनी जिद। ठीक सै भाभी, ना कहूँ मैं इनतै कुछ। न्यू तो तू घणी ए समझदार है, सारी बात मान ले हमारी। डिम्पल। के बाबू? कित चाल्या? मैं वो मदन हर कानी जाके आऊँ था। हाँ भाई, नौकरी तू नहीं करदा, खेत में तू नहीं जांदा, यो घर किस तरह चालेगा? बाबू, चालण तो लाग रह्या, और कुकर चाल्या करे? अरे खर्चे कित तै आवैंगे? खर्चे खेती बाड़ी तै आण लाग रहे हैं अपने, क्या कमी है? खेती बाड़ी रोज आवै है, 6 महीने में फसल आवै है। तो वा काजल नौकरी करया ना करदी, धक्के तै छुटवाई नौकरी उसकी। नौकरी मन्ने छुटवाई है? तेरी माँ ती कह, उसने जिंदी बांधी थी। तो तम मन्ने कहण लाग रे, या बात मेरी माँ ने भी कह सको थे। अरे नौकरी छूट गई, वा तो छूट गई, इब आगे की तो सोच ले, यो घर कुकर चालेगा? देख बाबू, मैं ठाली तो बैठा कोनी, नौकरी मिलदी सी मिलेगी। ठीक सै भाई, हमने काले चाब रखे हैं, कदे किसे उधारे ठा के ल्याओ, वो दुकानदार है, वो पीसे मांगे है। तो बाबू, मन्ने बात करी थी एक जणा तै, रपिये मांगे प्राइवेट नौकरी खातर भी। बताओ, मैं कड़े तै ल्याके दूं? तू दिहाड़ी मजदूरी कर ले। थम नू बताओ, कौन लावेगा मन्ने दिहाड़ी मजदूरी पे? पैर तो मेरे तै चाल्या कोन जांदा, अर थमने बेरा है, दिहाड़ी मजदूरी आले तो काम मांगेगा, वो लिकड़े कोनी मेरे पे। एक काम कर ले, परचूनी की दुकान कर ले। ल्याओ रपिये, कर लूंगा मैं दुकान। ल्याओ रपिये, ल्याओ रपिये, मैं कित तै ल्याऊं बे रपिये? तो फ्री में मैं किसका गूठा टेकूं? मैं कड़े तै ल्याऊं रपिये? तड़कै मर जावांगे, जिब भी काम करना पड़ेगा। जद की जद देखी जाएगी, मेरे पे काम कोनी बनता। अर नौकरी की तलाश मैं करण लाग रह्या हूँ। इब मदन धोरै जाऊँ था उससे काम खातर। ठीक सै, तन्ने तो जवाब दे दिया, कह तो सरगी। तो के करूँ इब? इब घर नै नूण मिर्च मांगेंगे, मन्ने तो ल्याणे पड़ेंगे। तो ल्या के देणे पड़ेंगे। के माँ ने कह दो, काजल ने नौकरी पे जाण देगी। ठीक सै भाई, सारे एक से हो रहे हो, किसे का गुस्सा मेरे पै तारण लाग रहे, बोल। आपकी माँ ने कहो समझावै ने। भर तो गई, के बेरा कड़े जा रहा है चाल के। के हो गया? क्यां तै छो मारी है? कित जा रहे थे, नू बता दो एक बारी मन्ने। घेर में जा रहा था। तो घेर में के करो थे? घर का काम ना दिखता? जिस दिन घर ना रह जाओ, पैर नहीं टिके आदमी का, डग डग करता हांडे जागा सारे गाम में। अरे तो घेर में भी काम मैं करदा हूँगा, छो मैं क्यां तै आ री है, नू कोनी बतांदी। यो नलका है ना, गादड़ा पाणी ठावे, ठीक कोनी करवा सकता इसने? गया था मिस्त्री धोरै, अगले ने 3 दिन का नाम लिया, मन्ने ठीक करणा आंदा कोनी जो कर दूं। ठीक सै, ना करवाओ ठीक, मेरे के जोर पड़े है, पियो रेत का पाणी। रेत का पाणी तो ठीक सै, मैं नू कहूँ था, वो ताऊ नू कहै है, किल्ले ठेके नै लेओगे के? ले ले, या तो अच्छी बात है। तन्ने काम करना है, मन्ने खेत में काम करना है, मेरे तो घर का ही घणा हो जावे है। क्यों, तेरे के हो रहा है? तू भी चली जाइए खेत में। तो घर का कौन करेगा? पड़ोसी आण के करके जावेंगे या नौकर लगावेगा? इतना अपना ब्योंत कोनी, तू नौकर लगा देगा सात आठ। अच्छा, यो गाम सै, गामां में किसे के नौकर देखे भी सै, अर पड़ोस में कितनी बहू सै, घर का भी करें अर खेत का भी करें हैं। पड़ोस में तो इसी इसी बहू भी है, बैठी ने भी ना ठाते उनके घर के, उनकी देख ले नै। अपने तो ऊपर आळा कानी देख्या करे, नीचे आळा कानी देख्या करे, ठीक सै? थारे आगे तो मारवे के मैं माथा, मेरे पे घेर का काम ना होवे और खेत का काम ना होवे। घेर का भी खुद करेगा और खेत का भी खुद करेगा। तो आड़ै आई के लेण थी, म्हारी छाती फूकण आई थी के तू? तेरा सिर फोड़न आई थी, फोड़ दूं के सेठ गेले? मेरा सर तो फोड़ ए देगी, एक आधा काम क्यों ना करे, पाछे ना होवे। तो और के करूं, तेरा ही सिर फोड़ूंगी। घर के काम थमने नहीं दिखते, बाहर भाज जाओ। इब देख लो, नू कह दोगे तासां का टाइम हो गया, जाऊं हूँ। फिर अरे, फिर किसने कहूँ जाके? इब ठाली टेम है, तो थोड़ी बहुत देर टाइम पास कर आऊं हूँ, ना मन्ने कड़े टेम है ताश खेलण का। ठीक सै ओ खसम, कर लिया कर अपना टाइम पास। एक टाइम पास ए रह रहा तेरी जिंदगी में। हम के हैं घर के, तन्ने दिखे है के घर में प्याज खत्म हो रहे के चीनी? तो पर्ची बना दे यार, ले आऊं यार। बना रखी है पर्ची, तो देखूंगी कितने एक दिन में ले आओगा। उसका नाम भी एक हफ्ते का ले देगा, क्योंकि हर काम तेरा 4 दिन तै पहले होवे कोन्या। एक काम कर, चल मेरे गेली, पहले वा पर्ची दे, वा पर्ची ले आऊंगा। चलो, और सिलेंडर भी भरवा के लेना है। संदीप। हाँ भाई डिम्पल, सुणा दे। बढ़िया है, तै सुणा भाई। मैं भी ठीक सूं। ईद का चांद हो रहा भाई, आजकल दिखदा ही नहीं। भाई के करां, काम तो करना पड़ेगा। गाम में कुकर गुजारा हो था, मैं तो लुधियाना ला रहा हूँ कंपनी में। अच्छा रे, किसी कंपनी है? कंपनी बढ़िया है, 8 घंटे ड्यूटी करनी है, 40,000 रुपये महीना है, खर्चा पानी सारा सौदा उन्हें का। तो संदीप, एक काम कर दे यार, तन्ने बेरा है तेरी भाभी ने नौकरी छोड़ दी, तो मन्ने नौकरी लगवा दे। लगवा दूंगा भाई नौकरी, पर रुपये लागेंगे। रुपये क्यां के लागेंगे यार? तू नौकरी लगवाओगा, तू बात कर ले यार। भाई, सरकारी नौकरी है, खर्चा पानी तो लेवें अगले, सुपारशां पर सुपारश लगवाऊंगा, बीच में खाणिये भतेरे सै। मन्ने भी ना 5 लाख रुपये दिए थे जब नौकरी ला रहा हूँ, और 5 लाख रुपये 6 महीने भीतर पूरे कर गया मैं। क्यों, ओवर टाइम ड्यूटी कर करके। तो संदीप, कितने रुपये और लाग जाएंगे, नू बता मन्ने। बता दे, 5 लाख रुपये हैं भाई। 5 लाख? हाँ, जब जुगाड़ हो तो नौकरी पे चढ़ जिए, और नहीं तो अपना घर ना सही। मेरी बात सुन, तू उन तै बात कर ले, थोड़े बहुत कम बेसी में होंदा हो ना, तो करवा दे यार मेरा भी जुगाड़, तन्ने बेरा है। भाई, मैं 500 रुपये भी कम कोनी करे, ठीक सै। अले वो कोनी, उन्हें सिर्फ काम तै मतलब सै। फिर काम तो पक्का हो जाएगा ना? यार, मेरे पे विश्वास करे, मन्ने कितने दिन हो गए, जान पहचान हो रही है अभी तो। ठीक सै भाई संदीप, चल मैं तन्ने बताऊंगा, तू बताऊंगा के, तू बातें कर लिए, मैं किते ना किते जुगाड़ कर लूंगा। कोई दिक्कत कोनी, मैं भी जाऊंगा, जब बातचीत कर लूंगा, और जब तेरे पर जुगाड़ होंदा हो तो गेली चल पड़िए मेरे, वा मर्जी तेरी है। अरे गेली चलने वाली बात तो इसी है, पहले बात करेगा और रपी रपी देगा जब बात बनेगी। कोई ना, वो तो मैं शाम ने फोन पे बात कर लूंगा, ये तो लाले बिजी रहो दिन में मैं। ठीक सै संदीप, तू एक काम करिए, मन्ने फोन जरूर कर दिए, जब काम बन जाए तो पीसे हाथ के हाथ दे दूंगा। ठीक सै भाई। ठीक सै ना? ओके। और बढ़िया है ना? हाँ। चलो ठीक है भाई। बाबू, संदीप तै बात करके आया हूँ नौकरी की, लुधियाना बतावै है, वा भी सरकारी। सरकारी नौकरी? हाँ। लग जा भाई, दिक्कत के है? दिक्कत तो बहुत बड़ी है, रुपये 5 लाख मांगे है। इसा के लगवाओगा भाई तन्ने वो, 5 लाख रुपये मांगे है? वो तो बाबू उसे ने बेरा के लगवाओगा, मेरे तो रुपये बताई है। फिर क्यां तै कोनी देंदा रपिये तू? अच्छा छोरा लाग जाएगा नौकरी, सरकारी हूँ सै, छोरा की जिंदगी बन जाएगी, जब चिप गया तो कितोड़े। तू तो नू कहण लाग रही है, जणू मेरे धोरै रपिये धरे हैं। तो एक काम करो ना, किल्ल्यां पर लोन ले लो। कै किल्ले ले रहा भाई? दो किल्ले हैं, सोसाइटी 2 लाख रुपये लोन देगी घणा तै घणा। तो एक काम कर लो, अपना प्लाट सै उसने बेच दो, रुपये तो आ जाएंगे। घर भी बेच दूं? देख किसी बेहूदी बात करण लाग रहा है। मैं विश्वास कोनी करता इन नौकरियां पे, और ना मेरे पै अठन्नी। तो दो किल्ले के तन्ने 2 लाख रुपये देंगे? सोसाइटी इतने रुपये दे है। ए माँ, बात नू है, कह तो नौकरी लागदा कोनी, जद नू टोकणा, अरे नौकरी लागू तो रुपये कोनी देने। भाई, मन्ने तो किते सुण्या कोनी रुपया में नौकरी मिले सरकारी। मन्ने इस बात का कोई मतलब कोनी, तन्ने सुणी हो चाहे ना सुणी हो, मेरे छोरे ने 5 लाख रुपये ल्या के दे दे, यो नौकरी लाग। मन्ने तो कोई अठन्नी देणी है कोनी, तन्ने मिलदे हो तो लिया जा। ठीक सै बाबू, कोनी देणे ने? सही कोनी दियूं करता है। मैं किमे खा पी के मर जा, मन्ने रुपये चाहिए। बोलिया भी कोई बात सै। तू स्याणा देख तो ले, छोरा किमे कर गया तो क्यां का लागेगा, के अगला होगा उस जमीन का? मन्ने बेच दो। तन्ने बेच दो, तन्ने बिकवावे इतने जमीन क्यों ना बेच देंदा? 5 लाख रुपये चाहिए हैं, दे दे छोरे ने। हाँ, खाण जोगे दाणे हो जा हैं, इन तै भी जावांगे, तड़कै ये तो बैठ जाएगा घर नै। तेरै सुहाण कोन्या, तू तो न्यू सोचै किते चेजा भाठा का काम करै तेरा छोरा। तेरा दिमाग कड़ै जा रहा है? मेरा तो 5 लाख रुपया कौन नौकरी देण लग गया? भुला दिया हो किसे नै? हम बे, इतना पागल सै, दूध पीणिया बाळक सै, भुल गया यो। भारद्वाज के लिए भेजूं था ट्रांसपोर्ट में, सुथरा काम चाल जा रै। शायद पंग्या पाते है यो तो। उड़ै तो ट्रांसपोर्ट का करै रै, अर आड़ै सरकारी मिलण लाग री। अरे मन्नै कित्ते कोनी सुणी या बात। ठीक सै बाबा, मन्नै ना बेरा, तू पीसे ल्या दे छोरे नै, चाहे किसे कै गूठा टेक ल्या। मन्नै तो कोनी मिलै रुपये। फेर न्यू ए कह सै। तो तू लगवा दे, मेरा कित्ते हाथ कोनी चालता भी काम में। ना किसे के लिए व्यवहार करे इतना के 5-5 लाख रुपये दे देंगे। के बात होगी शाणा? के हो गया? सोच में बैठे हो? बाबू पहले तो पीछे पड़ा रहा, नौकरी देख ले, नौकरी देख ले। अर इब नौकरी मिलै है ना, फटदन ही नाट गया, न्यू बोल्या रुपये कोनी दूं। के बात भाई, मैं इस घर का सदस्य कोनी? अच्छा, बार बाबू और यही बात कर रहे हैं के इब? और? तो रुपये देके कौन सी नौकरी मिलै है? सरकारी नौकरी बतावै था संदीप। रुपये दिए बिना ना मिलै। आता है। एक बात बताऊं मैं थमनै, अपणी काबिलियत पै काम मिल्या करै। न्यू रुपये देके, रिश्वत देके कितने एक दिन काम चला लेंगे आपां? मन मानै तीसरे दिन लात मार दे, न्यू कह के नै, अक काम तो इसनै आता ए कोन्या। आगे कोई न्यू ना देखै अक इन्नै रुपये भरे हैं कि ना, आगे न्यू देखेंगे इन्नै काम आवै है कि ना। तो काम तो सिखावेंगे अगले, अगला गारंटी लेण लाग रहा है। गारंटी तो सब ए लिया करैं, पर या कोई बात ना होती। मेरी तो थमनै सारी आई हुई नौकरी छुड़वा दी, इब खुद की नौकरी खातर रुपये भरण लाग रहे हो, क्यां तै इतना नुकसान उठा हो? तो मैं तो जद भी नाट्या था बाबू नै, नौकरी ना छुटवाओ इसकी, लेकिन मान्या तो कोनी। अर मैं नौकरी लागू हूँ तो खामखा बीच में खूंटे रोपै है। खूंटे रोपण की कोई बात कोन्या, बाबू समझदार हैं, उन्नै बेरा है सारे नफे का, लाभ का, वे सोच समझ के चालण लाग रहे हैं। अर नाटैं हैं तो किते ना किते ठीक ए नाटते होंगे। यो ठीक नाटना के है? कितने रुपये चाहिए? 5 लाख। 5-5 लाख कित तै आ जांगे घर घरूली के माणसां धोरै? अर थमनै न्यू बेरा है, अबकी बार तो अपणे दाणे भी ना बचे, के बेचे आवां जाकै नै, खाण खाण के रहे हैं। तो प्लाट नै डिगा देंगे। थम बावळे हो रहे हो? प्लाट नै डिगा देवां एक उस नौकरी खातर जिसका कोई वो ए कोन्या, कल नै होगी भी या ना होगी। जुबान की तो गारंटी है, जुबान तो माणसां की मिनट में पलट जाया करै। तो के बात होगी, संदीप गाम का ही है, दूर का तो कोनी। जै इसी बात होई तो पकड़ ल्यांगे सुसरे नै। तो पकड़ के फिर के करोगे? रुपये मिल जाएंगे उल्टे, प्लाट आ जाएगा उल्टा? नहीं, माणस मिलेगा बस। उस माणस नै छेत लियो, पीट लियो, पुलिस में दे दियो, इसतै फालतू कुछ नहीं होणे का ना। रुपये नहीं मिलने के, वा जो सारे धक्के खाए, वो अपणा टाइम नहीं मिलण का। टाइम बहुत ही अच्छा है अपणा, तो इसनै न्यू वेस्ट मत करो। मतलब तू के चाहवै है कि मैं नौकरी नहीं करूं, छोड़ दूं उसनै? मैं न्यू चाहूँ हूँ थम नौकरी करो, पर न्यू नहीं, रुपये रुपये भर के नौकरी कोनी होया करै। अरे छोड़ ना, तू भी कोनी समझै मेरी फीलिंग नै। या बात कोनी शाणा, नाराज ना हो थम। चल इसी ए बात है ना, ठीक सै तो मैं करूंगी किते तै जुगाड़ 5 लाख का। यो के करै है? लो, एक तो यो पकड़ो, अर दो तीन टूम और हैं मेरे धोरै, मैं अलमारी में तै काढ़ के दे दूंगी। इननै बेच आइयो, चाहे गिरवी धर आइयो, मिल जाएंगे थमनै 5 लाख। आखिर में तू ही समझी है मन्नै, बाबू नहीं। मैं तो सबनै ही समझूं हूँ, बेरा ना इस घर में मन्नै कौन समझेगा। संदीप, महीना तो ऊपर की बात होगी, कद लगवावैगा नौकरी? घर आळे पूछण लागे, टूम भी बेच आया अर रपिये भी दे दिए, इब नौकरी क्यां तै कोनी लागदा? भाई डिम्पल, रपिये तो मन्नै उस माणस तै दे दिए थे जो नौकरी लगवावै था, पर एक बात सै। के? भाई वो फरार हो रहा है, 15 दिन हो लिए, ना तो उसका फोन मिलता, ना किते उसका हिद भेद, सारा हांड लिया हम तो। अरे फरार हो रहा है, उसतै मन्नै के मतलब है? मन्नै तो नौकरी चाहिए भाई, रपिये दे राखे हैं, फ्री में कोनी। भाई रपिये तो 10 बालकां नै और दे राखे हैं, मैं तो कर्जवान बना दिया। ओ भाई, उसतै मन्नै कोई मतलब कोनी, चाहे तो मेरे रपिये दे, चाहे नौकरी लगवा। भाई मैं कितने रपिये दे दूं, अर मेरी ये नौकरी छूट रही है। अरे किसी बात करण लाग रहा है तू संदीप? तन्नै न्यू गारंटी ली थी, न्यू बोल्या पक्का आदमी है, मैं के करूं? भाई गारंटी तो ली थी, पर इब गारंटी कोनी रुपया की भी। अर जब तू नौकरी लाग जांदा, अर फेर तू न्यू कह दे के ले 5 लाख तन्नै और दे दूं, मन्नै बूझ्या भी कोनी रे। किसी बात करे है संदीप, मन्नै तेरा भरोसा करके गलती कर दी के? भाई, फिर मैं कौन सा धोखा कर गया? धोखा तो अगला कर गया। मन्नै तो तेरे खातर अच्छा काम करया था, पर मन्नै बुरा मिल गया। ठीक सै भाई संदीप, करणी का फल तन्नै जरूर मिलेगा। भाई सुणे, इंसान का बेरा कोनी, किस टाइम पर लोभ में आ जा अर किस टाइम पर बदल जावे। तो मैं घर क्यां नै के जवाब दूं, वो तो बता दे मन्नै तू। भाई, घर क्यां नै कह दे, रुपये डूब गया, अगला फरार हो रहा है, के बेरा कित जा रहा है, संदीप का देश मांगण लाग रहा है, वो घर नै बैठा है। कित्ते का कोनी छोड़्या तन्नै, ना घर का, ना घाट का। भाई, वो तो कर्मां की बात हो भाई, ठीक सै, मैं भी बेरोजगार हो रहा हूँ। मैं नाटूं था ना, कोई सरकारी नौकरी कोन दुआवे, खुआ दी होंगी टूम बहू की। मन्नै के बेरा था बाबू, इतनी धोखाधड़ी करेगा वो। जब तक तू फांसी खाण भाज्या था, अक फांसी खा के मरूंगा, मन्नै भी न्यू सोच्या, मखा ले बाळक सै, तेरे बाप नै तो ना सुणी, या बहू तो कर दी नंगी बुच्ची तन्नै, कड़ै हवा नौकरी पे। माँ, मन्नै भी खूबे समझाया था भीतर आया जब, मखा श्याणा गलत बात सै, टूम दे के या रपिये दे के कोई नौकरी ना मिल्या करे, नौकरी तो काबिलियत पे मिल्या करे। तो होगी गलती, माफ कर दो। वैसे या बात कह दे, होगी गलती। 5-5 लाख रुपये पेड़ कै लागे हैं के, होगी तेरी तो गलती। इब कितने दिन भुगतने पड़ेंगे वो, न्यू तो देख ले। मैं और नौकरी कर लूंगा। क्या तो कर लेगा तू? जित कहूँ था ट्रांसपोर्ट में चला जा, मान्या कोनी। तो इब चला जाऊंगा। इब हमनै बेच दे। माँ, कोई बात ना। 5 लाख का कितना ब्याज हो अभी ना, बेरा है? हो गया सो हो गया। मैं एक बात बताऊं, मन्नै वो टूम नकली दे रखी थी। नकली? मतलब? मतलब संदीप तै जो आप टूम दे के आए थे ना, वा सारी नकली थी। तो अरे मन्नै बेरा था के न्यू रपिये भरे तै नौकरी ना मिल्या करै। दूसरे दिन, तीसरे दिन या तो मिले ही कोन्या, लात तो लागणी है लागणी। पर मन्नै खूब समझाए, कोई नहीं मान्या अर मेरी नौकरी भी छुड़वा दी। देख्या, आज बहू की समझदारी काम आई होगी। तू हमेशा इसनै कोस्या करदी। सही कहा बेटी। इसकी वजह तै 5 लाख रुपये बच गए। तू तो बहुत समझदार लिकड़ी, मैं तो पागल समझा करदी। अर गलती तो मेरे तै ही हुई है। मेरी बेटी, यो नौकरी करो चाहे ना करो, तू नौकरी कर ले, मेरा घर तेरे तै ही चालेगा। कित्तै करेगी नौकरी? नौकरी तन्नै छुटवा दी। ना बाबू, छोड़ी ना थी मन्नै नौकरी। थारे तै जरूर कही थी कि मैं नौकरी छोड़ूं हूँ, पर मन्नै 1 महीने की लीव ले रखी थी। इब अगर मैं उल्टी जाऊंगी ना, तो कोई दिक्कत कोन्या होवे। देख्या? सही कहा। भगवान सुणे ना, जब न्यू सुण्या करे। अर या तो लक्ष्मी का रूप है म्हारे घर में। माँ। 5 लाख रुपये बचा दिए और नौकरी भी आपकी बचाई राखी। सही कहा। अगर तू न्यू कहेगी ना कि घर तै मैं इतना घूंघट करके जाऊं, आगे मैं घूंघट करके ही जाऊंगी, पर मेरी नौकरी ना छुड़वाओ। कोई नहीं छुटवाऊं मेरी बेटी, तू नौकरी कर, तेरा मन है ना, घर का काम मैं अपना आप करूंगी। और बाबू। और मेरे भामें मुंह ढक के जाइए चाहे ना जाइए, मेरा फतूर था वो गया लिकड़। रामवीर तै बात कर लियो, मैं भी ट्रांसपोर्ट में चला जाऊंगा। चला जाइए भाई। ठीक सै बेटा। दुनिया तो कहण की होया करे, अपना घर अपना चालै है। सही बात है। इज्जत बन रही थी कितनी के बहू नौकरी करे है। कोई ना, इज्जत तो इब भी है। जब थोड़ा सा न्यू था भी वो लपड़दा की इतराज हो रहा था, इब कुण बोलणिया है? माँ पे खा जाएंगे मेरी सौ कालियां नै, कोई बोलेगी तो। इब रुपये देणा कोई अपना घर नै। सही बात। ठीक सै बेटी, तड़कै तै ड्यूटी पर चढ़ जाइए तू। अर तू भी देख ले काम धंधा अण घरे, ना तो चास दिया था म्हारा चुगड़ा तन्नै तो।